अ से अनार, अ से आम, ई से इमली, ई से ईख, ऊ से उल्लू, ऊ से ऊन, री से ऋषि, ए से एड़ी, ए से ऐनक, ओ से ओखली, औ से औरत, अंग से अंगूर, अह से खाली, क से कबूतर, ख से खरगोश, ग से गमला, घ से घड़ी, ड, च से चम्मच, छ से छतरी, ज से जहाज, झ से झंडा, ण, ट से टमाटर, ठ से ठेला, ड से डमरू, ढ से ढक्कन, ण, ट से तरबूज, थ से थान, ध से दवाई, ध से धनुष, न से नल, प से पतंग, फ से फल, ब से बकरी, भ से भालू, म से मच्छी, य से यज्ञ, र से रथ, ल से लट्टू, व से वन, स से शलगम, श से षटकोण, स से सेब, ह से हिरण, छ से क्षत्रिय, त्र से त्रिशूल, या से ज्ञानी बाबा।